अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनो गुरु भाई बहना, एक ब्राह्मण हलखिन, ब्राह्मण हलखिन महादेव के बहुत बड़ा भक्त हलखिन, बहुत बड़ा भक्त महादेव के हलखन कि महादेव से जे कुछ मांगा हलखन जे महादेव पूरा कर दे हलखन। आ जखने वो पंडित जी के जखने महादेव से दू वचन बोले के रहले, महादेव से भेंट कर ले हलखन। महादेव अपना रूप में आके ब्राह्मण से बात कर ले हलखन। ब्राह्मण के एक लड़का एक लड़की हलखिन, लड़की बड़ हलखिन और लड़का छोट हलखिन। बड़ा दोनों के पोसते पोसते बेटवा बेटिया के जवान होलखन। तब पड़ियान जी कहलखन, ए जी सुना ना, बेटी लगी घर बार ढूढ़वा ना। पंडित जी कहलखन, हाँ तब करे जुकुर बेटी शादी हो गई त करबे ना करवाए, हमरा तो करना है ये है, त चला घर बार ढूढ़ेला निकला। पंडित जी अपना पोशाक पहनलखन, धोती कुर्ता, आ एक गांव में चल गलखन गुरु भाई बहना। जाके कमारी ढुक ढुक अइलखन, कहलखन कि हम तो बर खोजे लाइली है। उ ब्राह्मण तो दूसरा गांव में गलखन, जे बैठलखन, मांग चांग कैलखन, लड़का देखलखन, लड़का तो पसंद हो गलखन, सारा चीज पसंद हो गलखन। जब पसंद हो गलखन गुरु भाई बहना ता दूसरा गांव गेलखन, कहलखन कि पंडित जी की हम तो बर खोजे लाइली है। तब पूछ कहलखन कि बर खोजे लाइला त बैठा, हुनका के मिललै नाश्ता पानी मिललै, गोड़ धोवेला पानी मिललै, ओहो बार पसंद हो गलखन, ताई ओहो लड़का से हो गेल। हुन पंडित जी के एके बेटी हखन। अब तीसरा गांव चल गलखन पंडित जी। जब तीसरा गांव चल गलखन हाँ ता कहा नाम बार लगी अली है ढूढ़े लगी, जे हमरा पता के लगल कि गांव में लड़का हखन ता हम बार खोजे लाई है। कहलखन कि बैठा, शादी ब्याह करबे करबी। तब ओहो नाश्ता पानी कैलखन, गोड़ उड़ धोबे केलखन, सारा बात विचार केलखन, लड़का के देखन का देखलखन, लड़का भी पसंद, ओहो लड़का पसंद हो गलखन। अब तो तीनों के पसंद हो गलखन, तीनों लड़का गुरु भाई बहना, एक लड़की तीन लड़का पसंद हो गलखन। तब एके दिन बोललखन कुल कुटुम्ब की सुना ना, अब जब बातचीत होले है तो लड़की के हमरा देखावल जाए। पंडित जी एके दिन तीनों के टाइम दे दलखन देखे के कि आवा लड़की के हमर देखे। तीनों कुटुम्ब पहुँच गलखन एके दिन, तीनों पहुँच गलखन। पहुँच गलखन तो उ सोच रहलखन उ गामा वाला की कौन हखिन गांव के आदमी हखिन, दूसरा गामा वाला मन में हम अपन सोच रहलखन ये कौन गांव वाला आदमी हखिन। तीसरा गामा वाला सोच रहलखन हाँ कि ई कौन गांव के आदमी हखिन, गामे वाला तो नहीं हखिन, हम कुटुम्ब मन में सोच रहलखन हम कुटुम्ब हूँ। परियान जी कहल कर राखन, ये जी पंडित जी तू का दिमाग तोर खराब हो गल हा, तोहरा के एक बेटी है या तीन गांव के लड़का पसंद कर लेला हा, तो तीनों के कहले देखाबा हो त कि ना ना देखेबी तो हम बाइजती हो जीबी। तो कहलखिन बाइजती के का बात है पंडित जी, पहले जे तू घरवा में गेला है ओहे घरवा वाला के देखाबा ना। पंडित जी अब का कहल कर रखना हम तीनों के देखा दे। का कहलखन गुरु भाई बहना कि तीनों के देखा दलखन, तीनों कुटुम्ब पसंद हुनकर बेटी के कर लेलखन। तब कहलखन कुटुम्ब तीनों की सुना ना, अब दिन उन बैठाला, सब कुछ तो तय तमन्ना होले है, तब दिन बैठाला। दिन भी बैठलखन त तीनों के एके दिन दिन बैठा ललखन। अब तो दिन बैठा ललखन त सब कुटुम्ब विदा हो गलखन, लड़की पसंदे हो गल, तन अपन अपन कुटुम्ब चल गलखन। तब गुरु भाई बहना का कहा हखन पड़ियाइन जी, तोहरा दिमागवा खराब हको पंडित जी तो हइये को, हमरो दिमागवा खराब कर दला तू। काहे पड़ियाइन जी तोहरा के दिमागवा काहेला खराब हो गलो, सुना तोरा एगो बेटी हो आ तू तीन गो लड़का पसंद कर लेला, त केकरा से तू बेटी के बियाह करवा। जे कहलखन त कहलखन कि सुना ना, एगो के पहला पार देखैला जेरे से बियावा करा, बाकी दूगो के घुरा दा। ता पंडित जी कहा खन सुना पड़ियान जी बेइज्जती वाला बात है कि रहे दो, महादेव पार लगा देथिन। कोची में काखन पंडित जी के महादेव पार लगा देथन, महादेव के एकदम भक्त हलखन। तब तो जे चाही जे महादेव से मांगा हलखन जे पूरे महादेव कर देलखन। जे उनका कुछ घटा लेना पंडित जी के, जे महादेव तर एक लोटा जल फूल अक्षत लेके पहुँच जा हलखन, महादेव से बात कर लेलखन। महादेव हमरा की चीज दे दा, महादेव हमरा की चीज दे दा, महादेव दे देलखन, बात कर लेलखन महादेव। अब तो गुरु भाई बहना बराती चलल दुआरी पर, परियान जी के तो दिमाग नर्वस आ रहा है। अब हम का करूं त का करूं, ई पंडित जी तो ऐसा काम करके धर दलखन हा कि एगो हमरा के बेटी है आ 3 गो लड़का दुआरी समधी लग के 3-3 गो खड़ा है। अब सब कुछ हो गई गुरु भाई बहना, लड़का के गल से काई भी हो गई, लड़का के गल से काई हो गई गुरु भाई बहना। तब का कहलखन कि अब तो मड़वा पर जाए के बारी शादी करे लगी। अब पंडित जी बेचारा सोचा खन कि अब केकरा से हम सेंदुरा बेटिया के दिला दू, अब चला महादेव तर जाही। अब 10 बज गल रात, तब पंडित जी एक लोटा जल अब पान फूल लेलखन, अब बेलपात लेलखन, भांग धतूरा लेलखन और लोटा पर ले जाके महादेव पर ढार के बोला खन महादेव इज्जत हमरा के बचाइबा, हम एक बेटी 3 लड़का खोज लेली है। महादेव हुनका के पंडित जी के दर्शन दे दिलखन, कहलखन कि जा तोहरा के जे खोजा हा जे तू तोरा हो जीतो। अब कैसे के हमरा हो जीथन, अब एक गो बेटी है 3 गो लड़का है त कैसे होके हो जीथन। तू गाय पोसले है ना, गाय के बच्चा देले है को ना, कुत्ती एगो पंडित जी पोसा हलखन तो कुतिया हले, एगो गाय पोसले हलखन आ गाय के एगो बाछी हले। तो तू जा पंडित जी गौ माता से कान में बोल दी है कि गौ माता हमरा के इज्जत बचा दा, तो गौ माता तोहरा के इज्जत बचा देत हूँ। कुतिया के कहिया कि तू हमरा के इज्जत कुत्ती बचा दी है, सब दिन तू हमार दोहारिया गोरला है तो हमारा के इज्जत तू बचा दी है। गुरु भाई बहना जल ढार के महादेव तो कहबे केलखिन कि तू जेजा हाथ फेर देबा पर हमान जेजे परी तोहरा के काम सफल हो जितो। अब तो महादेव दे कहल बतिये हले, तब अइलखन पंडित जी मंदिर से आया के गैया के देह पोछ के बोला खन कान में जाके कि आओ गौ माता हमरा के इज्जत बचा दा। गौ माता कहलखिन कि हाँ तोहर दोहारी पर हम अलिए है तो तोहरा के इज्जत ना बचेबै। कुतियो के कहलखन ये कुतिया हमरा के तू हमरा इज्जत तू बचा दी है। कुतियो कहलक हाँ ता बचेबी ने, कहा का बात कहे क्या को ब्राह्मण जी कि यही के हको कि हम एक बेटी 3 दामाद खोज ले लिए है तो तू हमरा के बेटी बन जाइ है ना। ताकि ठीक बात है। कुतिया तो माने माने गुदगुदाए लगल कि आई हम बेटिए बन जाम ब्राह्मण के, जे ठीक है हम दिन भर हमरा 2 गो रोटी खाए ला दे है के आ दिन भर हमरा से दोहारिया गोरबावे है, हम जाम हमरा भीतर नहीं ढुके दे है, हम पंडित जी के बन जाम बेटी त हम बाला ना भोजन बनाम, हम बढ़िया से खाम, सबसे बात बढ़िया से कराम। जे कुतिया सोचे है आ गाइयो सोचे है कि हमरा नाद में खिलावा है खान, हम ब्राह्मण के बेटी बन जाम त हमरा तो बहुत मान इज्जत न हो बात। जे ओहो गैया कह दलखन जाके पंडित जी गई बचवा के बछिया हले जिन खा गैया के पीठिया ऐसे पोछ दलखन, एक सुंदर लड़की बन गलखन। तो 2 बेटी पंडित जी के हो गलखन आ कुतिया कैसे जाके दहिया पोछ दलखन, कुतियो बन गए एक सुंदर लड़की। अब 3 बेटी तो हुनका के हो गेल, 3 बेटी ब्राह्मण के हो गेलखन। आ होलखन हल्का 6 महीना लगैया कुतिया के कहलखन कि हमरा से कम 6 महीना ला तू बेटी बन जइहा कुतिया के अब बछिया के। कहलखिन ठीक है 6 महीना ला हम तोहरा के बन जीबी, तोहरा के दोहारी अगोरे हियै, तोहरा के दोहारी पर हम खाइए। गैया कहलखन बछिया कि तोहर दोहारी पर हम भोजन करी तो तोहरा के हम इज्जत ना सम्हारम ताके सम्हार दे। अब चौका पर अगना बीच में आ गलखन दूल्हा 3 गो। अब तीनों कन्या के लेके ब्राह्मण दान केलखन, दान करके तीनों बेटी के विदागरी कर दलखन। तीनों बेटी तो विदागरी हो गलखन, चल पड़लखन अपना अपना ससुराल में। रहते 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 5-6 महीना बीत गेल। बीत गेल तो महादेव के तो पूजवा करता ही रहा हलखन। पंडित जी बहुत बड़ा भागता हलखन महादेव के। महादेव से जखने हुनका मन करले महादेव हमरा से 2 वचन अपना रूप में आके कर लाना, तो महादेव आ जा हलखन। महादेव हमरा घाटी हो गई चीज के दे देना, तो महादेव दे दे हलखन। महादेव हम एक बेटी आ 3 दामाद खोज लेली हा, तो हमारी इज्जत संभार देना। महादेव भी संभार दलखन। आ 5-6 महीना हो गेल गुरु भाई बहना, तब परियान जी कहा खान, ए जी सुना ना, 6 महीना हमरा के बेटी के शादी कैला हो गेल हा जी, हम जरी ना ले आमन पेठैली है ना जरी मुलाकात करे गेली है जी, जे चला ना बेटी ही जा। पंडित जी का कहा खान, चुप रहा, बेटी के बियाह देवे के लिए बढ़िया से बेटी हमर ससुराल बस ही रहा, काहे लगी जाए लगी तू उपद्र हो रहा। जाननी के जात गुरु भाई बहना जिद्दी तो धरे है तो धैल ही रहा खान। परियान जी बड़ी जिद्दी धैल खान, ना हम जैबे करबो, नहीं जेबा तो हम नहीं बचबो, बेटी ही हमर चला। चल पड़ल खान गुरु भाई बहना, कहलखिन अच्छा तो चला परियान जी। तब पंडित जी परियान जी बेटी के अपन ससुराल जहा खान। तब पहले क्या जहा खान, पहले चल गल खान कुतिये ही, कुतिया ही गेलखन। तो दोहारी पर पंडित जी परियान जी के लात धरते हुए हुनका सास ससुर पूरा बड़ाई करे लगल खान कि वाह तो ऐसा बेटी तो कोई के है नहीं है, जितना काम धंधा करे है, टाइम पर नाश्ता ना टाइम पर भोजन, सबके कपड़ा लत्ता फीचे है, सब सफाई करते रहे घर द्वार हमार, जो बहुत तोर बेटी ज्ञानी है को। पंडित जी कहा खान कि कुतिया का हो गेलै जी, इतना ज्ञान है, देख तो हमरा के कितना इज्जत कैलक, खाना पीना देलखन, नाश्ता पानी देलखन, सब कुछ कैलखन पंडित जी। अब पंडित जी सोचलखन कि जरी बेटिया कुतिया से जरी मिल ले। अब कुतिया आवाज सुनलक पंडित जी के, तब का कहे है के मन ही मन कुतिया की कहे, तोरा पंडित जी तोरा के हम एक कान चिबा जीबो, हमरा ऐसा घर में बियाह दिला, तोरा ऐसा हमरा बना दिला हा कि हम एकरा बर्तन बासन झाड़ू पोछा दे के भोजन बनैते बनैते हम दिन भर थकल रहनु, भले तो तोहार के दोहारी दूगो रोटी खानू आ तोहार डौढ़ी में गोर ले रहा हनु दोहारी पर जे कहा खान। तब पंडित जी सोचलखन गुरु भाई बहना कि चला ही जरी हम अपना बेटिया के जरी मिल ले ही कुतिया से। पर होने तो कुतिया सोचले कि पंडित जी के हम कानमा नोच देवी, चिबा जीवी कानमा, हमरा गुस्सा बढ़ गेले है। जे गेलन गेलन जही रहलखन जे कुतिया होने से सोच रहलखन हमर पिताजी ना हखन, चले जरी पिताजी से मिले ला। जे कुतिया होने से अला पंडित जी का कानमा नोच लेला, कानमा नोच लेला गुरु भाई बहना तो कोई नहीं नोचते देखला, कुत्ती के रूप में चलल जखने कुतिया लड़किया हलखन जे कुत्ती के रूप में आके कौन एगो नोच के कहे लगलखन कि हमरा के तू ऐसन कैला हा कि हमरा दयार दला हा, बियाह कर दला बेटी बना के, हम दिन भर काम करते करते हम के थकल रहूं। अब ब्राह्मण जी कहा खान महादेव से कि महादेव 6 महीना लाना हम कहा लिए हल लड़की बनेला, अब सादो के लिए लड़की एकरा बना दे हो। महादेव कहलखन कि हुनका आसमानी दे दलखन कि तू ओकर दहिया के पोछ दे। उ कुतिया के दहिया पोछ दलखन, तब फिर कुतिया लड़की के लड़की बनल रह गेल। लेकिन कुतिया के बनते कोई हुनकर सास ससुर कोई परिवार लड़का ना देखलखन। कहलखन कि विदा कर हमार बेटी के। जे कहलखन हुनकर पति जी दामाद होलखन जे, त कहलखन कि ना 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 हम विदा करबो तोहर बेटी के। बाट रे तोहर बेटी हमर घर के संभारले हके, इतना कमासुत हमर पुतहु आल है। त कहा अखन पंडित जी सुना ना दामाद जी समधी जी कि हम असली रूप में देखबा ना तो तू ना हमर बेटिया के रखबा, हमर बेटिया के तू भगा देबा गोड़े पर। त हुनकर दामाद के मुंह से कह निकल गेल करे कुत्ती नियन करथिन जे तो हम राख लेबे, उतना कमासुत हखिन और हुनका काना रखबी रखबी की। आ पंडित जी के लग गेल मन में कि ई हमर दामाद के पता तो हो गेल कि कुत्ती है, लेकिन पता नहीं हले मुंह से निकल गेल। कहलखन समधी आ दामाद की ना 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 हम ना जाय देबो, हमर घर के हे हखान सदास कैसे के जाय देबो, नहीं जाय देबो, नहीं जाय देबे ला कहलखन। ता फिन चल पड़लखन पंडित जी परियान जी कहलखन कि नहीं जाय दे हा समधी साहेब दामाद जी, ता हम चल ही अपन घर। कहलखिन कि हाँ ठीक हो तू जा। फिर पंडित जी परियान जी की कहा खान ए जी चला ना जी बछिया ही जी उ बेटिया ही चला। तब कहा कैलखन कि गेलखन उ बछिया अलखन जाउन बेटिया ही गेलखन हा त दोहारी पर खड़े होलखन पंडित परियान जी। और जब खड़ा होलखन तो सास ससुर हुनकर इतना बड़ाई करे लगल खान कि वाह समधी साहेब बहुत बढ़िया बेटी तोहरा के है को, बहुत सेवा कर रहा को सबके, समय पर नाश्ता, समय पर भोजन, समय पर चाय पानी, सब कुछ झाड़ू पोछा सबके दे है को, आ घर के एकदम सदा से हमारे यहे है को। तब कहा है खान पंडित जी कि सुना ना हमरा बेटिया के जाय दिया, कह देवो असली रूप तो हमार बेटिया के तू ना रखबा, हमार बेटिया के गोड़े पर तू विदा कर देवा। त दामाद का कहा खान अरे ई गाँव है गाँव, गाँव नियन हखिन एकदम गाँवे माता ई है खिन तोहरा के बेटिया। पंडित जी के मन में फिन लग गेल कि हमार दामाद के पता तो नहीं लग गेल कि गाय है खान, ऊ तो कहल कर रखन उनकर दामाद समझी कि ई गाँव नियन एकदम सोझा है खान, जे ना हम विदा करबो तोहर बेटी के हम विदा ना करबो, हमार घर के सदा से यहे है खान, सारा बोझा हिनखे पर है खान। अब पंडित जी खान पियन करिए लखन नाश्ता उस्ता चाय पानी, जे सोचलखन कि बेटी से हम मिल लेम, तो उन्हें से गैया का कहल के बछिया कि ब्राह्मण हमरा ला के तो यहाँ पर धर दिलक, हम पकैते पकैते हम मर गेलहुँ सेवा सबके करते करते, हम पंडित जी सबसे पहले तो ऐसा ढुस्सी ओकरा हम मारबी न ओकरा हम दर्दे उखाड़िए देबी। जे पंडित जी जाही रहलखन मिलेला जे बछिया हलखन जे काखन हमार पिताजी न हखिन, चले जरी पिताजी से जरी मिल लेबे चले हिये, लेकिन एक ढुस्सी कस के लगा देबी कि पंडित जी के दर्दे हो जाए। ओने से मिले गए जाए लगलखन पंडित जी, तब का कहल खान ओने से बछिया आ के अपन रूप में आ गेल, एक ढुस्सी मार देलक पंडित जी के, पंडित जी के तो बड़ी जोड़ दर्द हो गेल। और वहां पर पता नहीं लगे दलखन पंडित जी, कुतिया कनवा काट छोप लेलक हल, जहाँ पर नहीं कोई के पता लगे दलखन कि हमरा कान छोपलक, गमछी से लपेट सपेट के अपन कान झाँप लेलखन, कोई के नहीं पता लगल। अइलखन हल हिनका ई पंडित जी ही, तो ई बाछिया का कैलक एक ढूसी मार देलक कस के, बड़ी कस के दर्द हो गेल, चोट लग गेल सिंघिया से, बाछिया वाला चोटवा लग गेल, अपन रूप में बाछी चलाल। फिर महादेव से का कहा हा खान, कहा महादेव हम 6 महीना लाना कहलिए हाल, अब 7 दिन के लिए ये लड़की बनल रहे देहो। बाछिया काल करे हम 6 महीना लाना तोर बेटी बनली कि 7 दिन ला बनली। तब महादेव के कहल बतिया हल मांगल चियांगल मंगल खनल जे कि 7 दिन ला हिनखा लड़की बनल रहे देहो। तो 7 दिन ला महादेव तो लड़की बना दिलखन, तब वो लड़की तो रह गेल, विदा निकलखन त कैसे वो लड़की आवे है। काखन कि भैया जाय दा हमार बेटी के, समधी साहेब काखन ना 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 हमार सदस्य घर के को हम ना जाय देबो। लड़का कहा खान कि हम जाय नहीं देबो, गाँव हखन गाँव, ई कुछ भी करथन तम हिनका के हम रख लेम। तब कहल खान ब्राह्मण पंडित जी पढ़ियान जी की नहीं जाय दे भैया मेहमान, तो हम जाय। समधी साहब के कहलखन के भैया नहीं जाय दे तो हम जाइए। दामाद के कहलखन मेहमान जी तू नहीं जाय दे तो हम जाइए अपन घर तक कि हाँ जा बढ़िया से तोहर बेटी है ये अखन, बढ़िया से इतना से अच्छा हमरा रख ले अखन, तोहर बेटी के हम रख ले हूँ, घर के सदस्य तोहर बेटी के बना देलू। हाँ तो बना दिलिया तो तोहर बेटी में कोई दिक्कत ना हखन, हम जाही। जे कहलखन कि रखला ही भाई तो हम जाही, जाही ने देहा कहता। अब चललखन अपन बेटी बढ़ी की हलखन जिनखा में जिनखर दुआरी, ई तो कुत्ती हलखन नकली बेटी, नकली गाय के बच्चा हलखन बेटी, ई सब महादेव के बनवल हलै बेटिया। तब अपन बेटी ही जब गेलखन पंडित जी पड़ियान जी, तब गा कैलखन गुरु भाई बना की दोहारिये पर खड़ा होलखन पंडित जी पड़ियान जी, आ हुनकर समधी साहेब समधिनी दामाद आके इतना शिकायत बेटिया के कर दलखन, तोहर के बेटी कैसन पैदा कैला हा, तोहर बेटी ना हमरा के चाय समय पर बना के दे करना, तोहर बेटी हमरा नाश्ता देहो ना हमारा भोजन देहो, तोहरा के बेटिया हमार बेटा से सब घंटा लड़ते झगड़ते रहा को, ले जा अपन बेटी के। पंडित जी के गोड़ पर एक लोटा पानियो धोबेला नहीं दिलखन। अब पंडित जी का धुधकारे लगलखन समधी समधिनी दामाद हुनकर होलखन पंडित जी के जे। अब पंडित जी पड़ियान जी गुस्सा से जल जल हो गलखन, बेटी तर जाके बोला खान का तू ऐसा शिकायत करवा के हमरा के धार देना हा, जे हम तोहरा तर अली त शिकायत कर देला के तोहर सास ससुर दूगो बेटी ही गेनू, तो हमार दोनों बेटी के बड़ाई कैलखन सास ससुर कि हमर घर के सदा से यही है खान, आ तोहरा ही अनु आ तोहर सास ससुर हमरा एक लोटा के पानियो नहीं दिलखन हा, आ तोहरा के शिकायत हमरा करके धार दिलखन हा। तक बेटी उनकर बोलखन हम नहीं कहीं रहम। तब माई हुनकर बोलखन परियाई जी या पंडित जी तोहरा के हम नहीं ले जीबा, तू रहिए लत बत खाइते रहिया, हम बेटी बना के तोहरा रखनू हन, आ जरा बेटी नहीं बना के रखनू हन, हमार नद में कुटी देहन त खा हले, दूगो रोटी देहन दोहारी या गो रहले, आ जे हमार बेटी के इज्जत रख लेलक, आ तू ऐना हमार बेटी इज्जत रखे वाला हना, आ जे हमार तोहरा के सास ससुर पति जी तोहरा के हमरा शिकायत करके धर देलक हना। बेटी के गुरु भाई बहना जाके पंडित जी परियान जी बड़ी डांट दबार केलखन, दबालखन चतालखन, आ कुछ न बोललखन। बेटी के गुस्सा से विदागरियो नहीं मंगलखन। दोनों प्राणी पंडित जी परियान जी निकल गेलखन घर से। हुनकर निकल के आके अपन घर चलखन। आके पंडित जी एक लोटा जल लेके महादेव के पूजा करे चल गखन, फूल अक्षत लेलखन, बेलपात महादेव पर ढार के आ कहा खन महादेव जरी हमरा तुझसे जरी दूगो बचन बात करला। महादेव महादेव अपना रूप में आके पंडित जी से दर्शन दे दलखन, दे के बोलखन बोल क्या मांगना है तोरा। महादेव हम यह चाही कि हमरा के इज्जत तू रख लेला, तम यह खोजे महादेव कि हमारी इज्जत सब घंटा संभारिया। महादेव हम जे मांगबो महादेव जे हमरा दिया, हम तोहरा के महादेव सच्चा हृदय से पूजा करही, त तू हमरा पूजा के सफल करवा ना महादेव। महादेव कहलखन कि तोहर सच्चा पूजा के सफल ना होलाओ। हाँ महादेव हमरा कहला ता तो हमारी इज्जत रखिए लेला। महादेव कहलखन ऐसी पूजा करते रहिया, कुछ भी घटता तो मांग लिया हमरा से, हम तोहरा के देबौ। पंडित जी बेचारा गोड़ लगलखन, अपन घर एलखन, आ महादेव तो अपन पर्वत पर चल गेलखन। तो गुरु भाई बहना सच्चा हृदय से पूजा करबू महादेव एक दिन न एक दिन आगे पाछे बीचे में कभी भी एक दिन दर्शन दे देथुन। भक्ति के शक्ति देवे के राखिन, भक्ति का राखिन गुरु भाई बहिना जिनका शक्ति दे दे हखन कि शक्ति से पूजा कराते, कोई चीज मांगे है तो हम पूरा कर दें, तब ना हमारा तरसी से आवत पूजा करे लगी। यही से कहल जाए गुरु भाई बहना कि महादेव के कभी नहीं छोड़ना चाहिए, महादेव के भूलिया ना कभी। महादेव से एक लोटा जल ढारिया महादेव के दूगो बात कर ले लिए, महादेव से चर्चा कर ले ली, कोई नहीं मिलल तो महादेव से चर्चा कर ले ही, महादेवे के करके सुना दे, न तो महादेव के कभी न भूलिया भाई बहना। दिल से 3 सूत्र के पालन करते रहिए गुरु भाई बहना। महादेव में बहुत शक्ति है को, महादेव शक्ति कर देथुन तो तोहरा के बहुत सफल काम, बिगड़ल बिगड़ल काम सफल हो जितो गुरु भाई बहना।